आज रात कन 1 बजे जग के हमन सब कोई खीर खाए बर लग गे रहेन, लेकिन अइसे काबर, चलो आप मन ला शुरू से बताथों। तो तालाब साइड साफ सफाई वगैरह करके आए के बाद मैं देखथों कि रोशन भैया ह नाश्ता लाए रहिस हे, अउ नाश्ता के साथ साथ एक ठो न्यू मॉडल के चश्मा भी लाए रहिस हे। अउ आप में से कोई ला चश्मा खरीदना होही तो कमेंट करके जरूर बताहू। अउ वैसे तो हर दिन के खाना ला अलग-अलग ग्रुप वाले मन बनावत रहिस हे, लेकिन आज हमर लास्ट दिन रहिस हे, तो यही वजह से आज के खाना ला हमन सब कोई ला मिल बांट के बनाना रहिस हे। तो मोर काम ला दूसरा ऊपर सौंप के मैं भी आज खाना बनाए बर लग जाथों। ओकर बाद मैं देखथों कि आज हमर कैंप के लास्ट दिन हरे करके बाकी सर मैम अउ स्टूडेंट मन ह कैंप फायर अटेंड करे बर आए रहिस हे। फिर जल्दी जल्दी काम खतम करे के बाद थोड़ा देर में हमर विधायक जी के भी आगमन हो जाथे। लेकिन हमर विधायक जी ह तो 15 मिनट बस रहूं करके पूरा 15 मिनट तक के ही भाषण दे डलथे। ओकर बाद शाम होते ही हमन ला क्षमता दीदी अउ राम भैया के आवाज में बहुत सारा डांस देखे ला मिलथे। अउ बहुत सारा डांस देखे के बाद पारी आथे हमन के डांस करे के, यानी कि कैंप फायर के। अउ आज फिर से हमर सीजी स्टार किशन भैया भी आए रहिस हे, तो मन भर के डांस वगैरह करे के बाद हमन ह फोटो भी खिंचा लेथन। ओकर बाद लास्ट में सोए के टाइम हमन ला लग गे रहिस हे भूख, तो हमन ह रात को 1 बजे खीर खा लेथन। अउ आप मन कमेंट करके बताओ कि इस साल आप मन एनएसएस में गे रहे हो या नहीं।